सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। जी सचे साईं जो मिसाल जॾहिं सचे साईं दे साधू मां लायो अॼुकल्ह चयो त साईं कुझु बि न आहे, ॾुखियाई भी आहे, तकलीफ़ भी आहे, परेशानी भी आहे। इन करे न घर सिधो आहे न कारोबार सिधो आहे। तंहिंजे करे एतिरो ज़रूरु कयो घर में रोटी उहा त चङी हुजे, मान मर्यादा तो हुजे, कारोबार में एतिरो सुख हुजे जे पाण खायूं, थोरो शेवा करे सकूं, थोरो बहितर ज़िंदगी जी सकूं, एतिरो ज़रूरु हुजे। तॾहिं साईं खिलियसि, चइबो छा चाहे थो? चई चाहियां थो घर में प्यार मोहब्बत हुजे, चङाई हुजे, मान मर्यादा हुजे, ऐं कारोबार में तरक़ी वाधारो खुशी खुशहाली हुजे, पाण बि सुखी रहूं, बहितर सां शान मान सां गुज़ारूं, शेवा भी कयूं, कंहिंजो हथ छो फैलायूं। तॾहिं साईं ने चयुसि जेके जेके ॻाल्हियूं वठी सभु मूंखे हिकु हिकु करे ॿुधाए, जेके बि चाहे छा थो। ऐं जॾहिं साईं खे पतो हो साईं जन जेको कुझु चवंदो मूं मजो निकिरंदो, सभु थींदो ई सही। साईं जन में मुस्कुराइनि था, बूथ में मां बि जेको इहे कमु कढी वञा, हिकिड़ो प्यार बि, उहो बि हिकिड़ो श्रद्धा बि, विश्वास बि वेंदो, प्यार बि वेंदो। ऐं घर में खाधो पीतो सुठो हुजे, मान मर्यादा हुजे, बहितर हुजे, इज़त जो खाधो हुजे, ऐं जेको हुजे वापसि बि न वञे कोई। कुझु संतनि जी मंदर जी शेवा बि हुजे, कारोबार में इज़त शान मान हुजे, वाधारो बि हुजे, ऐं इज़त शान मान सां रहण हुजे, उथी वेठी हुजे, इंसानु सभु ॻणींदा वियो। ऐं साईं जन बि हा कंदा वियसि। जेके ॻाल्हियूं हुन चयूं साईं जन सभई ॻाल्हियूं हा कंदे, सभु थी वियो। पर यादि रखजांइ जेके चयूं थी इहे ॻाल्हियूं सभिनी जूं हूंदियूं आहिनि। जेको बि कारोबार कंदो आहे या घर खोलींदो आहे, जेको बि आहे, ॻाल्हियूं इहे सभिनी हूंदियूं, पर पंहिंजी ॻाल्हियुनि ते पको बीजाए, इन खां केस वेस न थी जाए। जेको चयो थी चए हा साईं बिल्कुलु जेको बि आहे। पोइ कीअं कयां? साईं साहिब हिकिड़ो कमु कर, तोखे कॾहिं ज़िंदगी में लास पवंदो ई न, तूं बहितर हूंदे, घर बि तुंहिंजो ख़ुशि हूंदो। जॾहिं त घर में हुजो त पोइ चयो न भई मंदर में भोग लॻायां, संतनि जे लाइ बि कुझु कयां, होॾे शेवा बि कयां, उन जॻह ते एतिरो वाधारो तरक़ी बि हुजे। इहे चई त पोइ जॾहिं रोटी थींदी आहे त सिधी सी ॻाल्हि आहे, जॾहिं असां भोग लॻाईंदा आहियूं त पहिरियों भोग भॻवान जो या सतगुरू जो लॻंदो आहे, कंहिं संत महात्मा जो लॻंदो आहे। जॾहिं बि रोटी कंदा कंहिंजी बि कंदा आहियूं त पहिरियों उनखे खाराए करे पोइ असां प्रसाद करे खाईंदा आहियूं, या पहिरियों खाई करे बचो सचो उनखे विझंदा आहियूं। बचो सचो पखियुनि खे, जानवरनि खे, उन्हनि खे ॾेई छॾिबो आहे जेको बि आहे। भोग जेको थींदो उहो पहिरियों थींदो आहे, बचो सचो बाक़ी बाद में ॾेई छॾिबो आहे जेको बि आहे। भोग कंहिं महान जो थींदो आहे ऐं बचो सचो कंहिंखे घुर्जा हुजे, ईअं हुजे, उनखे ॾेई छॾिबो आहे। तंहिंजे करे तोखे भोग लॻाइणो आहे, तुंहिंजो पहिरियों मां शेवा कयां त पोइ पंहिंजे किचन खे साफ़ु सुथिरो रखिजो। जॾहिं लॻाईंदासीं मालिक जो भोग कंदासीं त रोज़ु जेको रोटी तयारु कंदे पहिरियों भोग लॻाइण जे लाइ किचन साफ़ु सुथिरो हूंदो, श्रद्धा विश्वास सां मालिक खे यादि करे। जीअं कोई संत महात्मा ईंदो आहे, जॾहिं बि असां घर में रोटी कयूं केतिरो असां प्यार उमंग उत्साह में भरियल हूंदा, उनखे कोई खाधो जूठो थोरे खाराईंदा,
उनखे ग़लति थोरी न पाण कंदा प्यार सां एॾो श्रद्धा सां कंदा जेतिरो ज़्यादा बहकंदो आहे त पोइ उन प्यार मोहबत सां रोज़ घर में रोटी तयारु कयो त असांजे मालिक लाइ कंदा पियूं सतगुरू लाइ कंदा पियूं भॻवान लाइ कंदा पियूं भोग लॻाइणो आहे जंहिंसां उनजे लाइ कंदासीं त सिधी सी ॻाल्हि आहे किचन में का ग़लति चीज़ ईंदी न ग़लति कुझु कंदासीं न झूठ कंदासीं न जंहिंसां मालिक खे यादि कंदे खाधो वग़ैरह तयारु कंदासीं ऐं पोइ उहो खाधो पहिरियों भोग जे लाइ थाली कंदासीं उहो मालिक जे अॻियां ॾींदासीं या खाराईंदासीं या उहो ई खाधो मंदर में ॾियूं या उहो ई वरी प्रसाद वारो खाधो खणी करे पंहिंजी रोटी में मिलाए छॾूं त सॼी रोटी प्रसाद थी वेंदी जॾहिं असां खाईंदासीं उहो प्यार ऐं मोहबत वारो खाधो त पोइ असां घर सदाई मान मर्यादा ख़ुशी ख़ुशहाली सदाई बणी रहंदी त सभु अंदरि जा शुद्ध ऐं पौधा थींदा असांजो घर सदाई आनंद ऐं ख़ुशी में भरियो रहंदो कॾहिं उते दुख ऐं दर्दिड़ता न ईंदी तंहिंजे करे असांजी इहा परंपरा रही त शुरू खां त जॾहिं पहिरियों रोटी तयारु कंदा आहियूं त मालिक जे लाइ भोग लॻाईंदा आहियूं उनजो मक़सदु इहो आहे जीअं असांजो किचन शुद्ध हुजे घर बहितर हुजे छाकाणि त जहिड़ो अन्न हूंदो त अहिड़ो मन हूंदो जहिड़ो खाधो खाईंदासीं तहिड़ो कुझु थींदो तंहिंजे करे अगरि मान मर्यादा इख़लाक़ किरदारु सभु चाहिनि था उहो मिले त पोइ असां पंहिंजे किचन खे साफ़ु सुथिरो कयूं खाधे जे वक़्तु मालिक खे यादि करूं बहितर कयूं जेको बि आहे उनजो प्रसाद सम्झी करे खाऊं असांजो अंदरि एतिरो शुद्ध ऐं पवित्र थींदो जे ग़लति वीचार ईंदो ई न ऐं असां सदा ई असांजो घरु हिकिड़ो स्वर्ग हूंदो असां प्यार ऐं मोहबत सां